न्यू सईदाबाद मां हिकु ॿी ख़बर जंहिंमें सूफ़ियुनि जे बादशाह सूफ़ी मोहम्मद फ़कीर खटियाण जो सालियानो उर्स मुबारक अॼु खां टंडोजाम में शुरू थी रहियो आहे। सूफ़ियुनि जे बादशाह सूफ़ी मोहम्मद फ़कीर खटियाण जो उर्स मुबारक अॼु खां टंडोजाम में शुरू थी वियो आहे। ख़बर मूजिबि सूफ़ियुनि जे बादशाह सूफ़ी शाइर मोहम्मद फ़कीर खटियाण जो सालानो उर्स मुबारक टंडोजाम लॻ ॻोठ सुलेमान खटियाण में शुरू थी वियो आहे। उर्स जी तक़रीब जो इफ़्तिताह दरगाह मोहम्मद फ़कीर जे सजादा नशी फ़कीर अहमद ख़ान खटियाण मग़रिब जे वक़्तु दरगाह ते चादर चाढ़े मेले जी तक़रीब जो आगाज़ कयो, जंहिंखां लगातार 8, 9 ऐं 10 सफ़र ताईं उर्स जी तक़रीब जारी रहंदी ऐं दरगाह मोहम्मद फ़कीर खटियाण जे मुरीदनि जे अचण वञण जो सिलसिलो जारी आहे। सॼे सिंध खां कई आयल सूफ़ी फ़कीर 3 ॾींहं पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कंदा ऐं शाइक़ीन खां दाद वसूल कंदा। ही हुई हिन वक़्त जी अपडेट। वधीक अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो www.voiceofsindhnews.com ते लॉगिन थियो ऐं अपडेट रहो।